जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के न्यू ब्लॉग में। कैसे हो आप सब? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो, मैं भी ठीक हूँ। तो संगवारी हो, जैसे कि अभी मैं घर से पिछले वाला ब्लॉग में दिखा के मगर साफ सफाई चलत हे, इसी करके दो ठो रूम बस ला हमन ह जो है लिपाई पोताई कर दे हवन, और आज फर्शी बचे, तो फर्शी भी मोर भाई ह लिपिस पोतिस हे, है ना। तो संगवारी हो, फर्शी भी जो है लिपा के थोड़ा सा बचे हवय, तो जेला माँ हा करत हे। काबर कि संगवारी हो, मोर भाई के दोस्त आइस ना, त वो ह भाग गे घूमे बर, मतलब सबला पहले थोड़ा सा बचे हेबे, त ओकर कारण से जो है बाकी मांजे तेला हमन माँ में लिपबो। तो चलो बने रहा अपन वीडियो में। माँ मोर आके देख, छोटे होगे काली के कचरा पड़ रहिथे हा ना, दिखत हे। तो देख, ए आँख ठीक दिखत हे, आँख। संगवारी कल के ना मोर आँख कचरा पड़ गइस हे, अइसने निकल गइस हे। कचरा ऐसे झारत रहिस ना, तो कचरा पड़ गइस मोर आँख में, देखो ये देख। छोटे दिखत आँख है ना। त अउ संगवारी मोर भाई ने अपन दोस्त संग घूमे चक्कर में जल्दी जल्दी लिख के पूरा कपड़ा कपड़ा लिख के फिर माँ पूरा करत हे। अउ ये वाला कलर मोर बिल्कुल भी पसंद नहीं आया। माँ पापा मोला पसंद आथे, मोला बिल्कुल पसंद नहीं आया कलर में। खास करके परचून लाइट है ना, एकदम कम कम हे होथे, काबर कि एकदम डार्क है ना कलर नीला, त नीला नहीं, एकदम बेकार वाला नीला है कलर। डिस्टेम्पर है, जानत होगा मैं, हाँ, डिस्टेम्पर त मोला पसंद नहीं आया ना, डिस्टेम्पर हा। यहाँ जो बना के का रबड़ पेंट है ना माँ, ये रूम के रबड़ पेंट है संगवारी हो, ये वाला डिस्टेम्पर, डिस्टेम्पर मोला बिल्कुल भी अच्छा नहीं लगे। और रेंगान वेंगान अभी बाचे है, मतलब लिपे विपे बर है ना, तो ओला भी लिपही कल, वो आज लेट हो गए, त आज येला परछी ला थोड़ा थोड़ा करके लिपो संगवारी हो, त एला जो है आज लिपत हे, और ऊपर ला भी लिपिस हे, दिखाए हूँ मैं आगे आप मन ला वीडियो में दिखाऊँ संगवारी, मोर भाई तो मैं वीडियो बना रहे हूँ, तो मैं डालूँ तो देख लूँ अपन, हाँ, तो थोड़ा सा वीडियो बना रहे हूँ। अभी कदे कला के लिपे बर? ए दे बाचे का? ए दे दीवार दे। तो संगवारी अभी मैं लिपहूँ, कभू नहीं लिपो, लेकिन आज लिपहूँ। हाँ, नहा के हो, नहा के बाद अइसने वाला काम करे के मन नहीं करे। बड़ दिन के बाद ये वाला कपड़ा पहने हो। है? है? दे। दे दीजिए, छोटे बाल्टी में था, बर्फ तू ढोल। कहाँ है? नहीं, पता है। एला ते ली, चोरो पर अगर ज्यादा गाँव में मत दे, मत दे, मत दे। तो बढ़िया ली। और सागर में भी बस। ये दे घोड़ी संगवारी हो, घोड़ी, छोटे वाला घोड़ी। नीचे चढ़ो, मजाक करत हो, ऊपर के लिपा आगे तक काय करना। नीचे, नीचे दीवार, दीवार ला लिपो संगवारी हो, दीवार ला। बाचे हे यार, पूरा आधा अधूरा पूरा लिप के भागे हे। 1 घंटा हो गया बेचारा, मतलब पूरा 1 घंटा बैठा रहे संगवारी अपन दोस्त मन ला। तहान 1 घंटा बैठाए के बाद मन कटा के तहान जल्दी से नहाइस वाइस हे, ओकर बाद भाग गए वहाँ। लिपे तो लिपा। लिपे कि लिपो या? लिपत लिपत बना वीडियो, कहाँ से मैं वीडियो बनाते। का माँ सही की। अरे करत दिखत माँ बना के यहाँ ले ढेरी सब। कुछ न कुछ होथे। अउ संगवारी हो, का कथे ना, संगवारी हो, एक बार ऊपर 3-4 दिन पहले कचरा ठीक हो गइस हे, फिर काली पड़ गई, 2-3 दिन में ठीक हो गई। तो संगवारी, मैं ऑनलाइन से कपड़ा मंगाए हूँ, मोर लिए बताए हूँ अपन ला, ओकर से पिछले वाला वीडियो में कि अपन ले ऑनलाइन से कपड़ा मंगाए हूँ, ऐसे करके एक ठो घलो नहीं संगवारी, दो ठो मंगाए मैं, काबर कि पिछले साल में संगवारी हो मोर कपड़ा मंगाए रहे ना, तो ना पूरा 15 दिन पहले मंगाए रहे संगवारी, तब बोल ना मीशो वाला मन एकदम बेकार काम करथे, एक बार दिमाग खराब कर दे। तब 15 दिन पहले मंगाए रहे संगवारी, ते मोर कपड़ा हा पूरा त्योहार व्योहार मनाइस ना, तेकर बाद आज जैसे ब्लू वाला जो पहनतो ना मैं, अनारकली सूट, वो वाला हा। तो 15-20 दिन में आ रही संगवारी, रिटर्न करूँ इसे सोचत रहे, तान भाई ये रख ले, तो इसे एकदम गुस्सा आते, तो भाई के रिटर्न कर दूँ इसे सोच रहे हम, तो रख ले मैं वो कपड़ा ला। तो अभी भी संगवारी हो मंगाए हो, तो कल आने वाला, जैसे भी मोर पास जो है मैसेज वैसेज कॉल हो तो कुछ नहीं आ रही से, लेकिन ना संगवारी हो, लोकेशन में ना, ट्रैकिंग वाला लोकेशन में नोटिफिकेशन आज की, आज ऑर्डर आने वाला इसे करके, तब देखत रहो कल दिन भर, तब कल ऑर्डर नहीं आइसे, मैं तो मीशो में कॉल वॉल करे हूँ, कस्टमर केयर से बात करे हूँ। हाँ, कस्टमर केयर से बात करे हूँ, तो बोलिस आज इसे, आज मैसेज आए हे, आही ऑर्डर इसे करके, तो आही तो आप मन ला दिखाऊँ ऑर्डर ला। और अगर नहीं आही तब तो संगवारी में हाँ, माँ मैं दूसरा वाला वो ऑर्डर कर रहे हूँ, अगर नहीं आही तो ओला ये करूँ मैं हाँ। अब काहे रहा त्योहार बर, अगर नहीं आही ना संगवारी, दोनों कपड़ा, पुराना कपड़ा पहन के दिवाली मनाहूँ, सब दिमाग खराब हो गए मोर। मोर माँ के जगह तो बिचारी से इसने छोटे इसे काबर पिछले साल घलो इसने छोरी संगवारी दो जोड़ी मंगा रहे। एक ठो खा तो पूरा दिवाली मनिस तेकर बाद आ रही संगवारी हो। पिछले साल में है ना मोर पास लहंगा रहिस हे पहली के, जेला अपन बहन के शादी में एक बार बस पहने रहे हूँ और रील में पहने रहे हूँ, रील वीडियो में, और रियल में सिर्फ एक ही बार पहने रहे अपन बहन के शादी में। तो ओला पहने रहे हूँ कि चल हाँ लहंगा है वैसे करके, लेकिन ये टाइम तो मोर कर नया वाला कपड़ा है ये नहीं, तो नहीं आहे तब तो मोर पुराना पहन के दिवाली मनाए लगी। लेकिन एक ठो कपड़ा लास्ट 31 बताए रहे, 31 तारीख को ऐसे करके। अब एक ठो का आज बताए, अगर आई तो ठीक है, नहीं आई तो संगवारी मैं अउ ऑर्डर कर दे रहे एक ठो। कोई भी आ जाना चाहिए, नहीं आई तो माता के दिन आई से ठीक है, तो दो ठो तीन ठो ऑर्डर कर दे रहे संगवारी हो। एक ठो ला कैंसिल कर, लेकिन तीनों में, तीनों थोड़ी रखबे, मेरे को पैसा वैसा नहीं है अभी। तो जानबूझ के मोर साथ गद्दारी करे तो बहुत मीशो वाला मेरे साथ गद्दारी करो इसे कि एकदम सुंदर है, अभी मंगा दे हा तो दिखाऊँ, ठीक है, मस्त है कुर्ती और पैंट हरे। तो संगवारी हो मोर साथ गद्दारी करथे मीशो वाला मन, तो महूँ आवे रिटर्न करूँ अगर जे पहली आ जाए संगवारी हो। तो कभी कभार ऐसे होथे ना कि पहली मंगा रहे ना तो कपड़ा बाद में आथे, बाद में मंगा रहे लेट से तो पहली ला जाथे। तो कैसे देख मुगे कनक काम करे बर छोड़ के मैं कपड़ा ऑर्डर करत रहे हूँ। तो ठीक है, अगर आ जाही संगवारी तो दिखाऊँ आप मन ला आगे वीडियो में। और संगवारी हो का बोलथे, मोर भाई है एक झन, मोर भाई मोला गिफ्ट दे दिवाली के, तेला भी आप मन दिखाऊँ, एकदम मस्त है गिफ्ट है, बहुत अच्छा है। मोर भाई एक झन रहथे मुंबई में, बड़े पापा के बेटा, वही है मोर बर दिवाली में रक्षाबंधन में जो सूट लाइस ना, सूट दे दिस बे, वही हरे, मोला गिफ्ट देबे तो ओला भी दिखाऊँ अपन ला दिवाली गिफ्ट आगे वीडियो में। तो चलो वीडियो में बने रहो, बहुत हो गया, काम वाम करथन घर के। हाँ, तो अभी ये भी लिखू संगवारी हो गई। भात नहीं रांधती, रांध। भात ला खाना बना पहली, ओकर बाद में ऐसे कर भाई पोछा लगा के सब सामान लगा के पानी पी। एक तो काम नहीं है संगवारी, 50 तो काम किया है। अभी भाई के भात ला बनाऊँ, तेकर बाद लिपहूँ, है ना। मोर आँखी अजीब दिखत संगवारी, देखो एकदम छोटे से। और तो चलो बने रहो वीडियो में अपन। संगवारी हो, पापा है ना, ये देखो मसाला बनात रहिसे, दुकान खोलबो कहिसे करके, मोर भाई मना कर दिस, कभी खोलनी से लेके, तेकर मसाला पीसत रहिसे बे, जो गुपचुप रात होथे, ओला पापा बनाथे खुद अपन हाथ से। तो ये देखो पूरा जार बने रखा है संगवारी, मसाला वसाला पीसे हे दे। एला भी धोए बचे, मतलब बहुत सारा काम है आज भी, जब तक ले दिवाली के पहले संगवारी हो, बहुत सारा काम रहथे पूरा एक हफ्ता तक। ये दे, पूरा ये दे मसाला मन पीसे ते मन पूरा धोआए नहीं संगवारी हो। और ये दे मसाला घलो नहीं हटाए, पापा ही छोड़ के भाग गए। तो जो है, माय कहाँ रे चुमड़ी का? चुमड़ी कहाँ रे? चुमड़ी के मसाला हरे ना, चुमड़ी के मसाला हरे नहीं पीसे ते हा। ए, दीहिच कर रख दे जिसे। तो संगवारी, अभी मैं हा जो है सबसे पहली बनाहूँ चावल, मतलब भात बनाहूँ, और सब्जी, कढ़ी सब्जी है संगवारी हमर घर। खाट लेन सब झन, दोबारा बचे अभी कढ़ी सब्जी। तो कढ़ी सब्जी बने है अभी, और अभी भात बनाहूँ मैं, ओकर बाद संगवारी लिपाई पोताई करहूँ, तब बने रहो आप। पूरा दिन संगवारी पूरा अतना लिपा सूरज ह, देखो, ए रे, ए वाइट ला पूरा लिप रहे। ए दिल देख तो। का हूँ? संगवारी पूरा रूम में हो गए, तो फिर परछी बस बाजे, तो परछी ला भी सूरज ह पूरा दिन भर, दिन भर नहीं लगे, दोपहर तक हो जी ना रे। के बजे भीड़ है? एक मत। ए दिल देख ना, एक घाव देख ना, एक घाव देख ना, फोटो खींचू। एक बार देख ना टूरा। निकाल के डाल दे मुंह पे। देखो, ए मन लिपा गे पूरा, ए मन। कामे पोंछबे? कलर अभी चक से दिखिस रे एकदम रे। हाँ, अभी चक ले दिखत देख, लेकिन मोला कलर बिल्कुल पसंद नहीं आए। चूरथे त खाथन गरीब आदमी। मोला अच्छा नहीं लागे, रूम मन के कलर एक नंबर लगथे, बाकी वाला कलर बिल्कुल अच्छा नहीं लागे। संगवारी हो, दूसर वीडियो बनाहूँ त टेबल ला लेगत ते छोड़ के भागेगा, डर्राथे लइका कैमरा ला। संगवारी हो, हमर घर नान नान नोनी मन पंड़की नाचे बर आए, दिखात हंव मैं आप मन ला, जेमे से एक झन ह एक बार ब्लॉग में दिखाए रहे, मैं नोनी ला दिखात हंव आप मन ला, ठीक है, मस्त नाचत मन ह। ले निया, गाओ निया, नाचो निया। जोर से गाओ ना, जोर से वो। बिचारी मन ह कहाँ तक नाचत हे। युवराज, युवराज, मोबाइल धरे परत हे। नहीं है। आ दे देखना। एती आ तो, एती आ तो। आ ना, आ ना, चला तू फोटो खींचत है। चलो है, एक खड़ा हो। लाइन से खड़ा हो, है। एला धर टोकरी ले एक झन उठाओ। हाँ, ले, है। चलो, ऐसे मुड़ी में बोहात हो, हाँ, ऐ तहन लात हो, है। चलो। ऐसने कर रहे हैं। मस्त दिखत हो, एक नंबर। लात हो, चावल लात हो। तो संगवारी, आप मन ल बता रहे हो कि मोर ऑर्डर आज पार्सल आने वाला ऐसे करके, लेकिन नहीं है संगवारी, आज भी धोखा दे दिस मीशो वाले मन ह। जो है पार्सल आज डिलीवर होने वाला, क्योंकि फालतू मैसेज आते हैं संगवारी, परेशान होते मैं कि हम भर देखबे, वेट करबे, नहीं तो गुस्सा आथे, पता नहीं मीशो वाला मन हो का गे, जब नहीं है ना तो 2 दिन हो गए। अब तो मैं वो पार्सल ला कैंसिल करहूँ, मैं नहीं रखूँ संगवारी बाही ना। तब वो खैर अगर दिवाली से पहले आ जाही ना तो फिर मैं रख लूँ, ओकर बाद में तो फिर मैं बिल्कुल भी नहीं रखने वाली। त संगवारी हो, जो है मैं बोले रहे हूँ आप मन ला कि मोर भाई मोला दिवाली के गिफ्ट दिसे, तो का गिफ्ट दिसे तेला आप मन ला दिखावत हो। तो चलो दिखात हो आप मन ला संगवारी, मोर भाई देखो छोटे से डिब्बा में संगवारी हो दे, छोटे से डिब्बा में है, लेकिन बहुत प्यारा गिफ्ट। डिब्बा छोटे लेकिन गिफ्ट बहुत प्यारा। तो चलो दिखात हो अपना निकाल के, है ना। ये दे संगवारी हो, डिब्बा कितना प्यारा लगत है, देखो आप, कितना प्यारा दिखत डिब्बा है। और दिखात हो आप मन ला का है, तो ये दे, आप मन ला समझ आ गइस होही। ये हरे संगवारी हो चैन, देखो कितना प्यारा। अरे उल्टा दिखात हो, इतना प्यारा। देखो लॉकेट ला एकर, एकर लॉकेट ला देखो संगवारी हो दे, और ये दे पूरा चैन एकदम ज्यादा सुंदर हेबे। ये देखो, है ना, बहुत ज्यादा सुंदर, इतना ज्यादा पसंद आया मोला संगवारी हो, बहुत ज्यादा ही। ये भी देखो अपन के ब्लैक कलर है और में गोल्ड टाइप के में डिजाइन है भी दे, है ना। तो बहुत ज्यादा प्यारा लगिस हे मोला एहा। तो मैं तो एला संगवारी अभी नहीं पहनूँ, दिवाली के दिन पहनूँ, है ना। तो आप मन देखो, दिवाली में पहनूँ मैं चैन ला, एकदम सुंदर संगवारी, एकदम ज्यादा, बहुत ज्यादा पसंद है मोला, बहुत ज्यादा, है ना। पहनूँ तब दिखाऊँ संगवारी, दिवाली दिन पहनूँ तब। अउ जो है संगवारी हो, मैं है ना, जो है अभी कुछ भी अपन बर कुछ भी नहीं खरीदा संगवारी, कुछ भी नहीं खरीदा मैं अभी। मैं कपड़ा देखा था कि कपड़ा आही तेकर हिसाब से अपन लिए जो सामान वामान फैंसी वैंसी सामान खरीदूँ इसे करके, लेकिन कपड़ा ही नहीं आथे। लेकिन अब हो सके तो कल जाहूँ मैं अपन लिए फैंसी सामान ले बर, तो फिर ओला अपन ला दिखाऊँ। तो आज के ब्लॉग ला रखथन संगवारी हो अतनी दुरिहा, मिलबो नया वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो पसंद आइस होही तो सब संगवारी मन वीडियो लाइक कर दुहू। अगर संगवारी पार्सल आ जाए तो पार्सल ला भी, अउ जो सामान लूँ ना मैं हा, फैंसी सामान, तो ओला भी कुछ कुछ शॉपिंग करहूँ, मतलब शॉपिंग करहूँ ना मैं हा, तो ओला भी आप मन ला का का खरीदहूँ तेला दिखाहूँ मैं हा आगे वीडियो में। त रखथन अतनी दुरिहा, अउ नवा संगवारी मन चैनल जरूर से सब्सक्राइब कर दुहू, सब झन वीडियो संगवारी मन लाइक कर दुहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।